जानी देखी राम नाम में कितना शक्ति बा। यही पर एगो भक्त ने कहानी सुनावे जा रहा बनी। कंचनपुर में कूपन भगते रहले बड़ा भारी, रहले उनका 4 पुत्र पिता भक्त आज्ञाकारी। 4 गो बबुआ रहले, पिता के बात मानस, लेकिन जे निमन होला नु ओकर जोड़ियो भगवान गजीबे लगावे। बड़ा भाग से मिलल रहली उनका करक्षा नारी, अहो सवेरे रोज पति के 5 सुनावस गारी। डर के मारे पर पटीदारी केहू नहीं बोलेला, जे केहू पैसा दे देला फिर ना मांगे आवे। एगो जे जाने तो उनका के पैसा ना दे, जे दे दे उनका डर के मारी केहू बोले ना आवे, कुछ कहे ना आवे। उनका डर के मारी कूपन भगत अरे बथनिए में कर सरोज भजनिया कहनिया कूपन भगत के। कहनिया कूपन भगत के, कहनिया कूपन भगत के, कहनिया कूपन भगत के सुनी। अरे बथनिए में कर सरोज भजनिया कहनिया कूपन भगत के सुनी। दिन भर खेतवा में हरवा चलावेले, दिन भर दिन भर खेतवा में हरवा चलावेले। साझे के बेरा पूजस प्रभु के चरनिया कहनिया कूपन भगत के सुने। प्रभु के चरनिया कहनिया कूपन भगत के सुनी। हरे बथनिए में करे सरोज भजनिया कहनिया कूपन भगत के सुनी। साधु गौआ में आवेला, जे केहू साधु सब कोई बता देला भक्त के पलनिया कहनिया कूपन भगत के सुनी। हारे बथनिए में कर सरोज भजनिया कहनिया कूपन भगत के सुनी। ओ गांव में केहू साधु आ जाओ, गांव भर के लोग कह दे कि चल जाई, हो दे कोठा लौकता, वही कोठा पर हुआ चल जाई। जितना साधु आव सब कूपन भगत के यहाँ जाके रहस भोजन करस जा। उनकर करक्षा जब औरत रहली तो उन साधु लोग के साधु ना कहस की नतिया तब बोका हुआ सब बोका ऐसा दाढ़ी बढ़ाने वाले से आ रो के कहस की देखी साधु के पूजाई हमर छाती फाटेला, देखी साधु के
साधु के पूजाई हमर छाती फाटेला देखी साधु के गेहूं रहे पिया के बथनिया में धोई गेहूं रहे गेहूं रहे पिया के बथनिया में धोई बुकवन के खुबारी में शोभ चली गोई बुकवन के खुबारी बुकवन के खुबारी में शोभ चली एकरा तनिको ना बुझाई हमर छाती फाटेला एकरा तनिको ना वही समय में एगो साधु बाबा ना पूछ चल रहे आई गोरियावत रहली आ साधु बाबा उनकर गोरियावल का खड़ा होके सुनत रहे अब तो नजर पड़ल तो कहली कि देखो सन दामाद कर दाढ़ी वाला आई देखो सन दामाद कर देखो सन दामाद कर दाढ़ी वाला आइल बा घर में की ओर ताकता बुझाता यो बुखाइल बा घर में की ओर ताकता अब एकरो के खियाई हमर छाती फाटेला अब एकरो के अब एकरो के खियाई हमर छाती फाटेला अब एकरो के साधु बाबा सोचले कि भाई खराब आदमी के बोली नीमन आदमी के ना सुने गईले कुपन जी के लगे आ कुपन जी बड़ा सेवा कैले ए भाई 2-3 दिन साधु बाबा सेवा के खुश होकर रह गईले आज जब चले लगले भोजन करके साधु बाबा अयोध्या नगर में चल गईले आ जाके पूरा अयोध्या में घूम के अब कुपन जी के प्रचार को दे तो नाम सुन के 100 गो साधु आवे के तैयार भइले जाके इतना ना इनका प्रचार को दले कि अयोध्या से 100 जना साधु लोग अपन अपन कमंडल उठाव आ चल दिहल कुपन जी के द्वार ए भैया जब लौरी कुपन जी देखले साधु लोग के देखी करो साधु के जमतिया आरे थर थर कांपे लागल गोर देखी करो साधु के देखी करो साधु के जमतिया थर थर कांपे लागल गोर कुछऊ बथनिया में नहीं खे कुछऊ बथनिया में नहीं खे कैलाई जतिया मो कुछऊ बथनिया बाबा बाबा कुछऊ बथनिया में नहीं खे कैलाई जतिया मोर हाय विधाता ई का कैला विपत्ति दिहल भारी आ नाम सुन के 100 गो साधु हमारा द्वारी पधारी आज केंगन हमारी इज्जत रही है भगवान तले सही साधु लोग पहुंच गई सही साधु लोग के भैया ले जाके आसन पर बैठोबले कहले कि हे भगवान सब कर तू ही रक्षा करेला तू ही प्रतिष्ठा राखेला
जितना गेहूं के बिया रहला सब हम साधु लोग के खिया चुकल बनी। आज 2 ना 4 ऐसे जन आयल बड़े केगन हमार प्रतिष्ठा रही है भगवान। मन में विचार आयल कि जहिया से हमार घर नहीं आयल बड़ी हमारा यहाँ आज से आज ले उनका नैहर से केहू आयल नहीं तो काहे ना चली आ उनके से कही काहे कि मेहरारू के ओकरा नैहर के रुआ बड़ाई कर देम तो धैलो कोसरा रुआ के दे दी। ये सोच के गईले जाके कहले कि सुनता रू कहली कि का हो है केहू के नैहर से केहू आवेला भाई तो 2 जना से 4 जना आया तारा नैहर से 100 जना आयल बड़े तारा यहाँ के यह दस्तूर बा तो कहली कि रे अरे हमारा नैहर से 100 ना 200 लोग आयल बा तोर का है छाती फाटता ते बोकवन के रोज खियावे नीस तो नीमा रहला। देख एगो कविता याद पड़ल कि एक समय में सास पतोह में ऐसा झगड़ा जकल आ पानी पी के खूब करियो जबले पतोहिया सकल कहली सास की ये बहुरानी जब से घर में आइलू आ लालसा हमरो लागले रह गई कहियो देह अंगना कहियो कहलस पतोहिया की धीरज धर कहलस पतोहिया की धीरज धर जहिया खिस में मातब बेटा के तरह तो जाते बनी तोहरो के एक दिन जात कहली कि हमरा नैहर से 100 ना 200 लोग बा तोर का है छाती फाटता कहले कि कहाँ से लोग के भोजन हम कराए कहली कि कहाँ से है हंसुली ले जो मन करते बाने धरिए मन करते बेच दी है आ जितना खाए के सामान बा सब बाजार से खरीद के लिया। ए भाई हंसुलिया ले कल कि हे भगवान प्रतिष्ठा रखल गई कूपन भगत बाजार में आ सारा सामान वो हंसुली के धो के लेके अइले आई देखी पर पटीदारी से बोलावेली गोतिनिया पर पटीदारी से बोलावेली गोतिनिया अंगना दुआर लिपेली चूल्हनिया अंगना दुआर लिपेली चूल्हनिया एक जानी के बोला जोरे 5 जानी आव ए भैया भात बनल दाल बनल दही पर चटनिया भात बनल दाल बनल दही पर चटनिया गावेले हाकिम कूपन भगत के कहानिया बाबा बाबा गावेले हाकिम कूपन भगत के कहानिया एक जानी के बोलौली तो डरे 10 जानी है केहू भात केहू दाल केहू तरकारी केहू चटनी तुरंत रसोई तैयार हो तब एगो लड़का कहली कि जो बुला लिया रसोई तैयार हो गई। लड़कवा गई कहलस कि बाबूजी रसोई तैयार बा बुला ले चलिए इनका तो बुद्धि ले बा कौन काका हुआ कौन काका ना हो कौन भाई आइल बड़े कौन भाई है सोचले कि भाई देख लिए तो प्रतिष्ठा रही रहा तो जे जैसन होला ये संसार में ओकर संग तो वैसन के होला अपने ही 5 जना के बोले कहले कि भाई आज के प्रतिष्ठा हमार तोहरे लोग के हाथ में बा साधु लो आइल बा औरत से कहले बन कि तारा नैहर से लोग आइल बा तो तू लोग चल जा आंगन में से आ द्वार पर खड़ा हो जा घर में से भात लेके निकलो तो दाल लेके निकलो तरकारी लेके निकलो चटनी मैंने उनका घरवा में से बहरिया नहीं खियावे देवे ए भाई 5 जना चल गई ले जाकर कि ये का की रे सुनिया सन कि आज तोरा नैहर से लोग आइल बा कहल के हो ए बाबू एगो तो कहियो आवत ना रहल आज आइलो बालो तो 100 जन कहल कि यही से चल एली सन की ते रसोईया का आ हमनी चला देता नहीं ओकरा बाद भेंट मुलाकात करत रहिए कहली कि हो ए बाबू ठीक है कोई रहल अब आए ने आके अब साधु लोग के पात बैठता भात ले तले दाल ले तले तरकारी ले तरकारी माने तले चटनी लिया उनका के माने घरवा में से बहरिया ना आवे दे आज जब सारा रसोइयों ने से कढ़ा गई धीरे से
जंजीरवा लगा दिहल लो। अने साधु लोग पात पर बैठल बा, भोजन चलता। आ उ अब सोचता रही कि दादा हमारा नैहर से लोग आई केवाड़ी का है बन बा काहे कि तइनका बुद्धि ले बा कौन का हुन कौन ना। बस एगो बाकस रहे, बाकसवा पर चढ़ के जंगला रहे, पहले छोटे नहीं जंगला लगत रहला, वो जंगलवा भइल झकली तो कहली कि अरे बाप रे बबी तो सब बोकवे बैठल बाड़े। अभी देखी वही घर में से का कहतरी हो आर खिड़की से बोलेली करक से होतिया रे कुपना नाव ना धरस हर जगह का पारे बाड़ी हुए बुझता रहे जाई ना। बाबा लिखे बारी की महापरिष्ठित फुटही की यारी आ जिमी स्वतंत्र बिगड़ही ना। मेहरारू के कोई स्वतंत्र हो जाए तो मरद के मान के ना रही। आई गाड़ी गावा गई शिव चर्च खरम के कोहब नहीं कि एकरा गाड़ी सुने के गौर करी। आर खिड़की से बोलेली अरे करक साये होतिया रे कुपना भारी कैले धोखा पोजिया रे भारी कैले धोखा पोजिया रे कुपना। की आइल बड़ भाई बाप गोतिया रे कुपना पहले की आइल बड़ भाई बाप गोतिया रे कुपना। बैठल भोकवन के पोतिया रे कुपना बैठल गाय खासन सुअर खासन डांगर खासन नतिया रे कुपना। गाय खासन सुअर खासन डांगर खासन नतिया सुअर खासन नतिया रे कुपना। आज छोड़े बनाई जतिया रे कुपना आज छोड़े बनाई आज छोड़े बनाई जतिया रे कुपना आज छोड़े। अब तो वही में के साधु बाबा के नजर पड़ गई। जब साधु बाबा सुने तो उनका से कहले कि ये भाई ये का होखे लागल। गाय खासन डांगर खासन सुअर खासन नतिया यह तरह अपनी खायल बनी। कूपन भगत कल के बोले बड़ा बुर्बक बनी। अरे अयोध्या के यूपी के उ का कहतरी रउआ लोग के नहीं बुझा। साधु लोग कहल कि का कहतरी कहतरी कि 2 जना 4 जना आवेले तो गा के सुर में डांड हिला के तब खा ले। आज 100 जना आयल बड़े तब गोल ही खाता रे। ए भाई अब वही में से बुझी कि 90 जना खाए लगले आ 10 जना गावे लगले। बड़ा बड़ा ढोल ता टिमकी कौन। जब साधु लोग खा लिहल बथान में चल गई धीरे से दुआरिया के केवड़िया खोल के आई हो
साधु लोग अयोध्या गई, लेकिन आइल महीना कार्तिक के जोतले उहो पलिहर के, घर में एक कोपिया नहीं खे जब गहूं और मोटर के। सबका गहूं बोए लागल, मोटर बोए लागल। कहली कि अब बो ना का हो सकता लो, अरे जरा का पारे वाले हुए बुझता लो का हो कृष्णा जी। कहली कि अब बो ना का बो तारे, लेकिन भगवान के भक्त रहे तनी सा देर होला, लेकिन भगवान के दरबार में अंधेर ना होला भैया। काहे कि साँच साँच आ झूठ झूठ। देखिए जौन सा एगो साधु लोग आई रहे, एगो तीतौआ लोग के तुमड़ी बनवले रहे, अब ओकर बियावाई बाहर के एगो कगरी लगा देले रहे। सोचले कि भाई चलो सबका गहुए बुआता हूँ, सो हमरा लौकिए बुआई भगवान के नाम लेके। अरे बोआवे लगले हो सिया राम राम कही के, अरे बोआवे लगले हो सिया राम राम कही के। सगरे खेतों में लौकी बोवैले, सगरे सगरे लौकिया तितौआ हो गईले। आरे मनवा में राम गुनवा गावे लगले सिया राम राम कही के। अरे बोआवे लगले हो सिया राम राम कही, बोआवे लगले हो सिया राम राम, अब बोआवे लगले हो सिया राम। तू इतना लौकी फरल, ए माथे के लौकी पर ला धरत लौकी लौकी वो माथ ले चल जा, आ डरे के उतरे ना उतर है तीतौआ। लौकी जब पा गईल, तूर तूर के लौकिया खरिहानी मेरे खाए लागल। आ एक दिन के बाद लौकिया अपने से फाटे लागल। ए भैया देखी भगवान के लीला। लोग कहता जी है ये सब झूठ बा। अरे जिन पे जिनके सत्य स्नेहु सोते ही मिलही न कछुक संदेह। एमे केहू कोनो शंका मत करी, जे जौना भाव से उनका के पुकारेला वही भाव से वहां के दर्शन दिले भाई। अरे कवोर गहुआ रे गिरता, अरे कवोरिया धान धान औरी गहुआ से भैया, अरे भरी गईल खरिहान। इतना धान गहूं गिरल कि गांव भर के लोग ले गई। इनकर घर दुआर बेरी जितना रहे खोप सब भर गईल। तब वो धान गेहूं ना ओराई। उस दिने से उनकर कराक्षा जौन औरत रहली सुधर गईली। आ मान रही कि भगवान के नाम में इतना शक्ति बा। ए भैया यही से भाई, अरे हम नहीं खी कहत, अरे पूर्वज के बोल हम नहीं खी कहत, अरे पूर्वज के बोल उलयौरी का पाड़ा बचवले के मुंह। उलयौरी उलयौरी का पेड़ा बचवले के मूल। उलयौरी धन धर्म दोनों मिलके देवेला सकून हो। धन धर्म दोनों दुख नहीं दोसेरा के इहे हवे पून हो। दुख नहीं दोसे जवन हमनी बाहोतानी मनुष्य के रोल जवन हमनी माहोतानी मनुष्य के
फुलयौरी का पेड़ा बचवले के मूल फुलयौरी हृदय हकीमय चढ़ जन चढ़ाई हृदय हकीम ढेर दिन के कोयले के छनवा में जाई ढेर दिन के बड़े पावर वाला ई तो बिजली के पोल हो बड़े पावर वाला ऊ तो बिजली के पोल हो फुलयौरी का पेड़ा बचवले के मूल फुलयौरी का पेड़ा बचवले फुलयौरी का पेड़ा बचवले के